नमस्कार दर्शक बंधु आपण मैंने अनुरोध करथिले रमाकांत रथंक आउ गोटे कविता आवृत्ति करिया पई मु आज आउ गोटे कविता श्री राधारू आवृत्ति करुछि पढ़ुछि। श्री राधा नहीं रमाकांत रथंक श्री राधा कविता संकलन नहीं विद्यार्थी मानक मनरे सब बड़े गोटे शंका थाए संशय थाए जे बहु तत्व कथा रमाकांत लिखिंट तांको आमे बुझिबा किपरि ना आपण तत्व को जानतुनी साधारण पाठकटीय भावे बुझंतु साधारण भावरे बुझी ताकू परीक्षा खातर अनुशीलन करंतु विश्लेषण करुछंतु जहाँ आपणकर अवबोध जहाँ आपणकर अवबोध विशेष तात्विक हवा आवश्यक नहीं जदि सांद्र अनुभव दे आपण ताकू लेखुचंती ताहले ताहा एक शिराधार नुआ प्रारूपटीए प्रदान करिवो आपणको दृष्टि रे रमाकांत रथंक शिराधा मन रखु आपणको दृष्टि रे रमाकांत रथंक शिराधा तेणु रमाकांत क्यों चिंता नहीं कौन भावना नहीं लिखिथिले से कथा आमर एठी उठुनी से प्रसंग एठी आमे उठेबानी आमे उठेबा जे आमे जने पाठक भावरे श्री राधारू कौन पाइले कौन मिलिला आपन सेहीपरि एक प्रसंग नहीं कि आज ये कविता जो कविता रे श्री राधा बा राधा चाहूचंती श्रीकृष्ण को सज करने ये गोटे चमत्कार कविता श्री राधा निजर उपादान मानू नहीं श्रीकृष्ण को सज्जित करेंगे तेणु ये जो उपादान ये गोटे गद्यर भाषा ये गोटे प्रबंधर भाषा उपादान किंतु ता भितर थिबा जो महात्म्यटी रही उपादान जो महात्म्यटी रही ताहा ही ये कविता को आच्छन्न कर रखी एवं ताहा ही ये कवितार सबुठु बड़ निर्यास उपादान क्यों क्यों उपादान मानू नहीं श्री राधा श्री अंग को सज्जित करने जाऊँ गोटे प्रश्न आसुची जी तांको भितरे तो दैहिक प्रेम नथिला शारीरिक प्रेम नथिला तांको भितरे तो थिला अलौकिक प्रेम जुग जुगर प्रेम तेबे एठी उपादान मानक कथा आसिला किपरि एठी आपनको मनरे गोटे संशयटे हेबो शंकाटीए हेबो एवं गोटे अन्वेषा जागरित हेबो जे उपादान मानक नहीं से किपरि श्रीकृष्ण को सज करिवे एठी रही गुड़ कथा एठी रही गुड़ कथा से उपादान मानक कथा आमे देखिबा श्री राधांक पाखरे क्यों उपादान थिला जो उपादान को नहीं से श्रीकृष्ण को सज करिया पई चाहूचंती क्यों उपादान मानक नहीं श्रीकृष्ण सज हेबे बेश कराइबे कविता संख्या 41 आस मु तुमको बेश कर दिए मोर उपादान मानकरे प्रथमे तुमको धोई दाई दे मोर चाही रहिबार दीर्घ निश्वास रे पोछि देवी श्रीअंग को देखो प्रथम उपादान टी होची श्री दीर्घ निश्वास तुमको जुग जुग धरी अपेक्षा करी दीर्घ निश्वास पकई बंचुथिबा जीवन मोर सही दीर्घ निश्वास रे पोछि देवी श्रीअंग कहीं मो पाखरे पोछिया पे आउ किछि नाही केवल दीर्घ निश्वास तेणु जदि आपण से दीर्घ निश्वास को बुझिबे ताहले श्री राधार प्रेम बातुड़ी अवस्था को बुझिबारे किछि अवस्था किछि असुविधा रहिबनी
ଆପଣ ସେ ଅବସ୍ଥାକୁ ଉନ୍ନୀତ ହୋଇପାରିବେ। ପୁଣି ଦ୍ୱିତୀୟ ଉପାଦାନ କଥା କହୁଛନ୍ତି, କାଳ କାଳ ଧରି ଲୋଡୁଥିବା ସାନ୍ତ୍ୱନାର ଚନ୍ଦନରେ ଗାଲରେ ଓ ଭ୍ରୁଲତା ଉପରେ ଲତା କରି ଖଞ୍ଜି ଦେବି ମୋର କାନ୍ଦ କାନ୍ଦ କୁଙ୍କୁମର ଫୁଲମାଳ ମଝିରେ ମଝିରେ। ଦେଖନ୍ତୁ କି ଚମତ୍କାର ଶବ୍ଦ, କାନ୍ଦ କାନ୍ଦ କୁଙ୍କୁମର ଫୁଲମାଳ। କାଳ କାଳ ଧରି ଲୋଡୁଥିବା ସାନ୍ତ୍ୱନାର ଚନ୍ଦନରେ, ସାନ୍ତ୍ୱନା ହଉଛି ଚନ୍ଦନ ଏଠି, କାଳ କାଳ ଧରି ଲୋଡୁଥିବା ସାନ୍ତ୍ୱନାର ଚନ୍ଦନରେ ଗାଲରେ ଓ ଭ୍ରୁଲତା ଉପରେ ଲତା କରି ଖଞ୍ଜି ଦେବି ମୋର କାନ୍ଦ କାନ୍ଦ କୁଙ୍କୁମର ଫୁଲମାଳ ମଝିରେ ମଝିରେ। ତେଣୁ ସାନ୍ତ୍ୱନାର ଚନ୍ଦନ ରହିବ ଏବଂ କାନ୍ଦ କାନ୍ଦ କୁଙ୍କୁମର ଫୁଲମାଳ ରହିବ ତମକୁ ସଜ କରିବାରେ। ଆଖିରେ ଲଗାଇଦେବି ମୋର ଅନ୍ଧାରର କଜ୍ଜ୍ୱଳ ଓ ଆଙ୍କିଦେବି ମଝି କପାଳରେ ଉଜ୍ଜଳ ତିଳକଟିଏ ତୁମକୁ ଦେଖିବା ଦିନଠୁ ଏଯାଏଁ ଶୋଇନଥିବା ରକ୍ତରେ। ବାଃ ରମାକାନ୍ତ, ପ୍ରଣାମ ତୁମକୁ। ଉଜ୍ଜଳ ତିଳକଟିଏ କୋଉଠୁ ଆଣିବି? ଶୋଇନଥିବା ରକ୍ତରେ, ରକ୍ତର ତିଳକ ଲଗେଇଦେବେ। ତମକୁ ଅନୁଭବ କରୁଥିବା ରାତିମାନଙ୍କର, ଯାହା କେବେ ବି ମୁଁ ଶୋଇନାହିଁ, ସେଇ ଶୋଇନଥିବା ରାତିମାନଙ୍କର ରକ୍ତରେ ମୁଁ ତିଳଚିହ୍ନଟିଏ ଆଙ୍କିଦେବି ମୁଁ ତୁମର ସୁଠାମ ଗଣ୍ଡରେ। ଆଖିରେ ଲଗାଇଦେବି ମୋର ଅନ୍ଧାରର କଜ୍ଜ୍ୱଳ ଓ ଆଙ୍କିଦେବି ମଝି କପାଳରେ ଉଜ୍ଜଳ ତିଳକ, ଗଣ୍ଡରେ ନୁହେଁ, ମଝି କପାଳରେ ଉଜ୍ଜଳ ତିଳକଟିଏ ତୁମକୁ ଦେଖିବା ଦିନଠୁ ଏଯାଏଁ ଶୋଇନଥିବା ରକ୍ତରେ। ରକ୍ତର ତିଳକଟିଏ ତାଙ୍କର ମଝି କପାଳରେ ଲଗାଇ ଦେବା କଥା କହୁଛନ୍ତି ଶ୍ରୀ ରାଧା। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରେମର ଗଭୀରତା, ଅର୍ଥାତ୍ ଏ ଦେହ ଭିତରେ ଯାହା କିଛି ଅବଶେଷ ରହିଯାଇଛି, ଉପାଦାନ ମାନଙ୍କର ଅବଶେଷ ରହିଯାଇଛି, ସେହି ଉପାଦାନ ମାନଙ୍କର ସବୁ ଅବଶେଷକୁ ନେଇ ମୁଁ ତୁମକୁ ସଜ୍ଜିତ କରିବି ହେ ମୋର ପ୍ରିୟତମ ପୁରୁଷ। ତିଳକ ମଝିରେ ଦେବି ମୋର ଚୁନା ଚୁନା ଆଶଙ୍କା ତ୍ରିଭୁଜଟିଏ ଧୂସର ବର୍ଣ୍ଣର, ମୋ ଚମକି ପଡ଼ିବାର ମାଣିକ୍ୟ ଖଚିତ ମୁକୁଟ ପିନ୍ଧାଇ ଦେବି ମୁଣ୍ଡରେ ତମର। ତିଳକ ମଝିରେ ଦେବି ମୋର ଚୁନା ଚୁନା ଆଶଙ୍କା ତ୍ରିଭୁଜଟିଏ ଧୂସର ବର୍ଣ୍ଣର, ମୋ ଚମକି ପଡ଼ିବାର ମାଣିକ୍ୟ ଖଚିତ ମୁକୁଟ ପିନ୍ଧାଇ ଦେବି ମୁଣ୍ଡରେ ତୁମର। ମୋର ସବୁ ଲଜ୍ଜା ଗୁଣ ସ୍ୱପ୍ନ ମାନଙ୍କର ଅଳତା ଲଗାଇ ଦେବି ତମର ପାଦରେ। ମୋର ସବୁ ଲଜ୍ଜା ଗୁଣ ସ୍ୱପ୍ନ ମାନଙ୍କର ଅଳତା ଲଗାଇ ଦେବି ତମ ପାଦରେ। ମୁଁ ନ ଦେଇ ପାରିଥିବା ଚୁମାଙ୍କର ମାଳ ତିଆରି ପିନ୍ଧାଇ ଦେବି ତମର ଗଳାରେ। ବାଃ ବାଃ ବାଃ। ମୁଁ ନ ଦେଇ ପାରିଥିବା ଚୁମାଙ୍କର ମାଳ, ମୁଁ ନ ଦେଇ ପାରିଥିବା ଚୁମାଙ୍କର ମାଳ ତିଆରି ପିନ୍ଧାଇ ଦେବି ତମର ଗଳାରେ। କପାଳରେ ରହିବ ମୋର ରକ୍ତର ତିଳକ ଏବଂ ଗଳାରେ ରହିବ ନ ଦେଇ ପାରିଥିବା ଚୁମାଙ୍କର ମାଳ, ନ ଦେଇ ପାରିଥିବା ଚୁମାଙ୍କର ମାଳ। ମୋର ଶିରା ପ୍ରଶିରାରେ ଭିଣା ଚିହ୍ନବାସ ତୁମକୁ ପିନ୍ଧାଇ ଦେବି, ଏପରି ତୁମକୁ ବେଶ କରି ସାରି ଫେରିଯିବି ମୁଁ ଯେଉଁଠୁ ଆସିଥିଲି ପୁଣି ଥରେ ସେ ନିଷ୍ଫଳତାକୁ। ମୁଁ ଯେଉଁଠୁ ଆସିଥିଲି ସେଇଠୁ ପୁଣି ମୋର ନିଷ୍ଫଳତାକୁ। ମୋ ଶରୀରରେ ଅବଶିଷ୍ଟ ରହିଥିବା ଉପାଦାନ ମାନଙ୍କୁ ନେଇ ତୁମକୁ ବେଶ କରାଇଦେବି ହେ ପ୍ରିୟତମ, ତାପରେ ମୁଁ ଫେରିଯିବି, ତମ ପାଖରେ ରହିବି ନାହିଁ। କାରଣ ମୁଁ ତ ସବୁ କିଛି ଦେଇଦେଲି ତମକୁ, ଆଉ ତମ ପାଖରେ ରହି ମୋର ଉପସ୍ଥିତିକୁ ଜାହିର କରିବା ଅନାବଶ୍ୟକ। ତେଣୁ କୋଉଠିକି ଫେରିଯିବି? ନିଷ୍ଫଳତାକୁ। ବେଶ କରି ସାରି ଫେରିଯିବି ମୁଁ ଯେଉଁଠି ଆସିଥିଲି ପୁଣି ଥରେ ସେ ନିଷ୍ଫଳତାକୁ। ଏଇ ଯଦି ଦୁଇଟି ଧାଡ଼ି ଆପଣ ବୁଝିଯିବେ ତାହେଲେ ଶ୍ରୀରାଧା କବିତାକୁ ବୁଝିଯିବେ ଖୁବ ଭଲ ଭାବରେ। କ'ଣ ସେ କଥା? ବେଶ କରି ସାରି, କୋଉଥିରେ ବେଶ କରି ସାରିବି? ମୋର ଦେହର ଭଗ୍ନାବଶେଷକୁ,
मो देहर भग्नावशेष को अवशेष उपादान मान को मु तुमको बेश करने सारे मोर निष्फलता को नहीं मु फेरीजी अर्थात जीवन काल भितर मु तुमको केबे पाई नाही शरीर में मु तुमको पाइबार आवश्यकता मणि नाही मोर निष्फलता ही मोर प्रेम तुम ठारू दूर रे रहिबा ही तुमको पाइबा तुमको असिरी भावे उपलब्धि करवा तुमको पाइबा तेणु गोटे संकीर्ण परिसर भितर प्रेम को सीमित करना रमाकांत श्रीराधा और श्रीकृष्ण भितर जुग जुग अशरीरी हृदय भूमा ये संपर्कित प्रेम कथा कहते जहा स्थूल पृथ्वी रे संभव नुहे जहा केवल नैसर्गिक जहा केवल देहातीत जहा मेटाफिजिकाल तेणु सही परी असरंती निष्फलता निष्फल प्रेमर गाथा होची श्रीराधा कविता संकलन थिबा सबु कवितारे सही गोटे भाषा पाइबा नुहे अनुभव करिबा पाइबा नुहे अनुभव करिबा होची प्रेम सही प्रेमर अति घनिष्ठ रूप को रमाकांत श्रीराधा कविता संकलन रे अंकित करने को चेष्टा करिसेंते तेणु आपण को निज दृष्टिकोण रे ए प्रेम आहुरी उन्नत आहुरी भास्वर आहुरी चमत्कार हो पारे आपण मान अनुभव से अनुभव टीर प्रारूप बा गोटे चिंतन प्रक्रिया पाठक मान पाखरे थोई दे जाइछंती कवि रमाकांत रथ रोची दर्शक बंधु आज ये आलोचना और आवृत्ति किपरि लागिला निश्चय मतामत देवे नमस्कार धन्यवाद।